तबे भीर जाई आ करबू आ हिमाई बूर पेल के जाई। ए तोरा बहिनी के हम बूर में साले डामर पेलो ई साला तू गाना गइले बाड़ी आ ना साला सोचे के बात बा। लेकिन सारवा नु हम साला कंफ्यूजन के बात है तनी कि माधर चोदवा जोन गाना गइले बा कि हई सिवान जिला जदी भीर जाई ए सारवा त हमू तो साला छपरैया हई रे पेल के दौरान साले बिहार वाला फोन पे रहिया से बतावल जरूरी लग कि छपरा सिवान के हई। ए तोरा बहिनी चोद लगन तेरा माई के बूर में साले हथियार पेल के साले माल चुगा दे मुंठ मार के। ए सारवा कैमरा मन तोरा के 50 बेर कहिले कि ऐसा गाना मत लगावल करी लेकिन तू बाहन चोदवा नु साला सुधरे वाला ना बड़े सारवा तू एक नंबर के हिट बाड़े रे माधर चोद पेल के दौरान साले सब नहीं जाने के। ए सारवा आज तेरा के दवाई के पीले के बा तो जी भैया प्रणाम हम पवन प्रेमी कॉमेडी स्टार। तो भाई लोग वीडियो बनाओ के एक मकसद बा कि भाई लोग के दिल पर चोट नहीं के पहुँचावे के और भाई लोग के वीडियो देखम लगन देख के हंस के भूल जाम लगन। तो भाई लोग एगो बात कहे चाहता नहीं रघुआ लगन से कि भाई लोग रघुआ लगन हमारे चैनल के सब्सक्राइब ना करता लगन तो चैनल के सब्सक्राइब करें लगन ताकि कि न्यू वीडियो आप तक पहुँचत रहे। आज के वीडियो में ज़्यादा गाड़ फाड़ होकेला बा तो भाई लोग हमारे चैनल सब्सक्राइब करें लगन ताकि कि ये से बेहतरीन वीडियो आप तक पहुँचत रहे। तो भाई लोग आज के वीडियो में 3-4 गो सिंगर लोग माँ के भोसड़ा कर देवे के बा जाना के रघुआ लगन ना देख के माधर चोद के हंसा तानी लगन तो ऐसा गाना गावता रसन। तो भाई लोग आज के वीडियो में ये मकसद बा कि दिल पर चोट मत पाइम लगन और देख के हंस के भूल जाम लगन। तो भाई लोग एगो और बात कहे चाहता नहीं कि रघुआ लगन लाइक नहीं करत लगन लाइक पेलल करी लगन मर्दे मैंने सरू भाई लोग मैंने लाइक कर दी लगन तो एला कि ये भी कमेंट करके बता दी लगन कि वीडियो कैसन लागल है कमेंट करके जरूर बताई लगन। और आज के वीडियो में ये मकसद बा बनावे के थैंक्स। क्या कहलियो भौजी तन फिर से कहबू अच्छा सैया पलंग पर सुता के रोटी ढोड़ी पर बेलेला। ये भौजी नाती को बात बताओ हमरा से तू जौन गाना गावता रे कि सैया पलंग पर सुता के रोटी ढोड़ी पर बेलेला तो एकरा मतलब तो भतारा तोरा के पेलते हुई। ए भौजिया तू जैसन बात कहता रे नु लागता कि साला कंफ्यूजन के बात हो गई बा लेकिन भौजी कहतिया कि रोज भातार हमरा के पेलता आ पलंग में बेलना पेल लेता। ए भौजी मैंने सरू भाई लो मैंने बुरिया में बेलना पेल लेता ये भौजी के का कहीं भाई लो बूर में माल चुगा दे के काम बा। ए भौजी तू जैसन गाना गावत रिसन लागत न बा कि सारा हम का करी मुलाड़िया खड़ा हो जाता दौड़ाई के पेल दे के मन करता साले तोनी के। ए भौजी तो मुठ मार लेके साले चुगा देम तारा में तो है पुरुषोत्तम ढेर समझैले प्रेमवा के पोखरी में खूबे नहैले। ए भौजी तारा के पुरुषोत्तम प्रियदर्शिवा बहुत समझैले बा लेकिन तू नहीं कुछ समझल आ पुरुषोत्तम प्रियदर्शिवा जन भैया बानू अपन माई के बुरिया में जाके डुबकी लगा के नहा ले बा लेकिन तू भौजी बात कहानी खुमाना तो कर है पुरुषोत्तम भैया के ई जैसन गाना गइले बा कि हम तोरा के ढोड़ी में आ गोरी में का कहनी एकरा माई के बुर में हम साले लॉकडाउन पेले आ साले हथियार पेले ऐसा गावत पुरुषोत्तम भैया नु भाई लोग तो एक बार फेन से सुना लगन ई का कहता आ इस गाना गइले बा कि हम तोरा ढोड़ी के का कहले बान। ए पुरुषोत्तम भैया तोरा बहिन के नु साले हम का कहीं साले हथियार पेली आगे साले अपन लाड़ा पेली। ए भैया वा नातियों को बात बता दी हमरा के पहले कि जे तहाँ तोरा माई के साले का हाथी के लगे गिरली आगे साले साढ़ से पेलवेली रहली रे कि ऐसा पुरुषोत्तम प्रियदर्शिवा साला जन्म लेलक पेल के दौरान साले आज तोरा के सरऊ भीतर से मन गुदगुदावे भातारी जब सले सरा छुआवे। अच्छा तो भीतर से मन गुदगुदावे भातार जब लंड छुआवे। ए भौजी तू एगो बात बताओ हमरा के ई जौन तू गाना गइले बाड़ू तनी बहुत सोच समझ के गइले बाड़ी। ए अवधेश भैया एगो तू हमरा से बात कहीं तारा से लेकिन तू नु तेरा माई के बुरिया में नु साले मन करता कि साले मुंठ मार के माल चुगा दी लेकिन साले का करी साले हम मीडिया के खिलाफ बा साले ना तो तोरा बहिन के नु साले पेल के दौड़ती साले आ तोरा माई के नु साले खाली गाड़े पेलम सरऊ। ए भैया वा ए अवधेश भैया तू एगो बात बताओ हमरा के ई तू गाना गइले बाड़े कि मन गुदगुदावे सलेंसर छुआवे त तो एकरा माई के बुगरिया में साले अपन लंड छुआ दी। ए भैया वा ना तू एक नंबर के सारवा हिते बाड़े लेकिन तोरा माई के नु साले बूर में लंगट पेल के दौड़ाम सरऊ। आज के बाद ऐसा गाना गइल हई बिहार वाला फोन पेरिंग में से बताइबा तो पेल के दौड़ाई तोरा माई के बुरिया में रघुपति राघव राजा नाम सीखे के मन बट दलमाया भले हम हो के बदनाम।
राघोपति राघो राजा राम आ फरल बा डालमा आम। ए तोरा माई के बूढ़ में साले हम लाड़ पेली साला तू ऐसा ऐसा गाना गावत अरे स। ए भाई लोग ना ई साला ई गाना एक बार सोचे के बात बा कि राघोपति राघो राजा राम ई बाधर चोतवा ई गावत का बा एकरा माई के नु बूढ़ में साले हम साले मुठ मार के चुआई। ए तोरा माई के हम साले का चोदी हम। ए सारवा विकास भैया तू एक नंबर के नु हिते बाड़े तोरा माई के बूढ़ में लंड पेलो। ई सारवा तू गइले बाड़े तो साला ना सोचले बाड़े आ ना समझले बाड़े लेकिन तू अपना माई के गाड़ खाली पेलवले बाड़े सारवा। एगो तू बात बताओ माधर चोद कि साला तू गाना गइले बाड़े आकि तू अपन बहिन चोदइले बाड़े। तोरा माई के बूढ़ में साले हम घूम पड़ास पेली आ साले जेसीबी लेके पेलनी सरऊ। ए सरवा भेटा गेले नु तो दोहरा के साले तोरा दवाई के पेलम सरऊ। लाज के बात कही के भाता के सुत सौतिन के लेके। अच्छा लाजे के बात कहीं के भातार सुत सौतिन के लेके। ए भौजी एगो बात कहीं तारा से तू एक नंबर के नु साले बुर चटे हौ। ए भैया बाबू देसवा एगो तू नु माधर चोद एक नंबर के माधर चोदे बाड़े। तोर माई साला पाड़ा के लगे गिरली आगे साले साड़ा के लगे पेलवले रहली तू सारवा ऐसन भइल। ई साला गाना गावता कि लाजे के बात कहीं के भातार सुते सौतिन के लेके। ए तोरा बहिन के हम बूढ़ में साले हम डामर पेलो तेरा माई के हम साले बूढ़ में हाथ लगा के पेली ऐसन ऐसन गाना गावत आई माधर चोदवा अवधेश भैया। ए सालवा तू एक नंबर के साले हमरे सार हौ सरऊ अवधेश भैया नु एक नंबर के माधर चोदे बा। ए सरवा तोरा के लॉकडाउन में दौड़ा के फिल्म साले तोरा पूरा खानदाने के साले ऐसन ऐसन गाना गइल त हाँ रंजन भैया हम ये कहतानी कि गड़ता खूटी बाग साले रंजन भैया तू नु एक नंबर के रंजन भाई माधर चोदे बाड़े सरवा। हम तेरा को कोई बार कही रे सरवा कि गड़ता खूटी तेरा माई के बूढ़ में साले लंड गड़ता बाग साले तेरा को 50 बार कहतानी कि गड़ता खूटी रंजन भैया बानू माधर चोदे बा बाहन चोदवा देखा सारवा कहता कि गड़ता खूटी एकरा माई के बूढ़ में नु साले लाड़ गड़ जाता लाड़ पेल दे हम साले तोरा माई के बूढ़ में रंजन भाई। लेकिन तू ऐसा ऐसा गाना गावता रह। एगो बात जानल रंजन भैया तू साले नु एक नंबर के माधर चोद बाड़े तेरा हम कोई बेर कहनी कि गड़ता खूटी तारा माई के बूढ़ में गाड़ में साले तोरा माई के नु साले बूढ़ में पेलम साले लाड़े पे छिड़क दियन माने साले लाड़ पर हक दियन सरू भाई लोग मने लाड़ पर पात के बहर जियन लाड़ पे के पाती रे सरवा मने साले ओंग पात दी सरवा तोर बहिन के नु बूढ़ में साले अपन लाड़ पे लेके दौड़ाएम ओखरे सुतावे मन लाला चावे जगे पजा के भटकाई दियो रे का कही ना भौजी तू हमरा से कहिए द रात पेनी में छेनी सताई दियो रे। अच्छा रात पेनी में छेनी सताई दिए रे। ए भैया अवधेश भैया तू एक नंबर के नु माधर चोदे बाड़े तारा हम कोई बेर कहनी कि साला ऐसन ऐसन गाना मत गइए लेकिन तू माधर चोद तू अपन माई चोदावन ना भूलबे। ए भौजी तोरा के नु साले बिहार में पेलम आ साले तू सीधे बंगाले में जाकर रुकबू साले गाड़ में पेलम नु साले बूढ़ में धुआं फेंक देबू। ए भौजी तारा हम कोई बेर कहिले कि साले मत के ऐसा गाल करिए लगन लेकिन अवधेश भैया नु माधर चोद बा। अवधेश भैया तोरा माई के बूढ़ में साले माल चुआ के पेलम साले ना उसे तो थूक ध के पेलम साले तोरा माई के बूढ़ में साले। ए अवधेश भाई तू नु एक नंबर के माधर चोद बाड़े सारवा का जाने साला तोरा माई के साला कौन सारवा पेलले बा कि तू ऐसन भेल बाड़े साला हमरा से पेलवैती तो साला तू अच्छा भेल रहते लेकिन तू सारा माधर चोदे भेल बाड़े सारवा। जी भैया प्रणाम हम पवन प्रेमी कॉमेडियन स्टार। तो भाई लोग वीडियो बना के मकसद रखा कि केहू के दिल पर चोट नहीं के पहुँचावे के। भाई लोग वीडियो देखिए लो और देख के हंस के भूल जाइए लो। तो भाई लोग आज के वीडियो में ज़्यादा गड़फार हो गया और भाई लोग आज के वीडियो में मजा इतना ना आयल हो कि ताकि कि भाई लोग हम तनी दिल्ली जाए वाला बानी। तो भाई लोग जो हमारा ऊपर जो केस हुआ है वो केस के माध्यम से मैं दिल्ली जाने वाले हैं। तो भाई लोग आज के वीडियो में तो मज़ा नहीं आया लेकिन अगला बार में जो वीडियो होगा उसमें बहुत ज़्यादा मज़ा आएगा। तो भाई लोग वीडियो के दिल पर मत लिए लो और देख के हंस के भूल जाइए लो। तो भाई लोग और बात कहे चाहता नहीं कि भाई लोग चैनल के जो भी भाई सब्सक्राइब नहीं किए तो ताकि कि चैनल सब्सक्राइब कर ले ताकि कि एक से एक नया मने पेल वीडियो आप तक पहुंचत रही भाई लोग। तो इतने बस भाई धन्यवाद हम पवन प्रेमी।